लाखों फॉलोवर के भइल बा घमंड हो, ढूंढी देखा के हिलैली सब घमंड हो। अरे बड़ी मजा बा। हाँ हाँ लाखों फॉलोवर के भइल बा घमंड हो, ढूंढी देखा के हिलैली सब घमंड हो। छोटे छोटे कपड़ा पिंध के कैली सो शरम सार हो। आज कल रीला बाबा नाम के लइकिया लेली 100 रुपया हजार हो। आज कल रीला बाबा नाम के लइकिया लेली 100 रुपया हजार हो। देखिए के वीडियो बड़ी चिढ़े अब बरता, गाँव के छोट लइक अब एही से बिगड़ता। हल्ला कइले बड़ी सरीला बेधतारी सतीर से दिलवा गहिर गहिर ढूंढी में लागस मोकिया छिनार हो। आज कल रीला बाबा नाम के लइकिया लेली 100 रुपया हजार हो। आज कल रीला बाबा नाम के लइकिया लेली 100 रुपया हजार हो। कहता बे सत्यम मनुजवा विकास हो, सारा संस्कार